वंड छको, कृत करो वंड छको नाम जपियो। मतलब पहिरीं घर में सॼो ॾींहुं महिनत कयो, पोइ रोटी खाओ विरायो, पोइ नाम किथे जपंदा? सत्संग में हिते अची करे नाम जपियो। संतन जे संग में अॼु ॾाढो को आनंद आहे, ॾिसे को प्रीत लगाए, ॾिसे को प्रीत लगाए। संतन जे संग में अॼु ॾाढो को आनंद आहे, ॾिसे को प्रीत लगाए, ॾिसे को प्रीत लगाए। संग संतन जो आसुखदाई, संग संतन जो आसुखदाई, ज्योत जगाए जिय में मिटे होंधाई, ज्योत जगाए जिय में मिटे होंधाई। राम मिलन जी राह दिखारे, नाम जो सुरखियों पल पल प्यारे। जीवन असांजो छॾे थो सवाए, ॾिसे को प्रीत लगाए, ॾिसे को प्रीत लगाए। संतन जे संग में अॼु ॾाढो को आनंद आहे, ॾिसे को प्रीत लगाए, ॾिसे को प्रीत पल पल जी हिते मौज नियारी, पल पल जी हिते मौज नियारी। संतन जे दर्शन जी वाह जी बहारी, संतन जे दर्शन जी वाह जी बहारी। सॾड़ा करे प्रेम प्याला पियारे, सॾड़ा करे प्रेम प्याला पियारे। ततल दिलड़ियूं हिन में थो ठारे, प्रेम जीवे थो जान जियारे, ॾिसे को प्रीत लगाए, ॾिसे को प्रीत लगाए। दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाए, तारे को दुनिया बनाए, तारे को। त संतन जे संग में आनंद आहे। ॾिसो सुबुह जो माण्हू निंड मां उथे, पोइ पंहिंजो जेको नितनेम करे, प्रकृति के हिसाब सां तो ॿुधायां मैं, मनुष्य जी निशानी, मनुष्य के पोइ मेहनत करे, घर जा कम करे, पुरुष ऑफिस या दुकान ते वञे, माई घर जा कम करे, पोइ जेको आहे भोजन खाइनि ॾींहं जो,
पोइ ॿियो जेको हुजे, जेको कर्म हुजे, धर्म कर्म दान पुण्य, पोइ शाम जो समय रखणु खपे सत्संग जे लाइ। मनुष्य उनजो जीवन सफल आहे जेको ईअं दिनचर्या ठाहे करे शाम जो समय भगवान जे लाइ अथवा पंहिंजे लाइ थो कढे। ही समय पंहिंजो पाण खे ॾियण जो समय थींदो आहे। शाम जे वक़्तु जॾहिं संध्या थींदी आहे, इहो समय थींदो अथव संसार मां निकिरी उन आध्यात्मिक दुनिया में अचण जो। उनजो कॾहिं बि जीवन व्यर्थ कोन वेंदो। जेको इहो कमु कंदो, सॼो ॾींहुं पंहिंजा कम करे, 1 कलाक पंहिंजे लाइ कढे, ही पंहिंजे लाइ कढणु थियो समय। जेको असां दरबार में अची भगवान जी चर्चा ॿुधूं था, इन में संसार जो कोई स्थान कान्हे, इन में घर जी काई मतिलबु कान्हे, बसि पंहिंजो पाण सां परिचित थियण जे लाइ अचूं था। त ईंदा रहो, हिते सत्संग खे रखूं था। अञा झोली हलेव पई थी, झोलीअ ते ॻाल्हाईंदासीं। बोल गुरु नानक देव की।